बस उस समय सबर आ जाएगा मेरे, पर मैं दूसरा ब्याह ना कराऊं। हो जाएगी तू, या समझती क्यों कोनी? काल नै माँ पूछेगी और थारे घर के पूछेंगे, बालक क्यों ना होंदे, के जवाब देगी? मैं अपने में कमी बता दूंगी। मैं सच कहूँ, अब मन्नै मजबूर ना करो कि मैं कोई गलत कदम ठा लूँ। थोड़ा ऊपर नै कर ले घूंघट, ना कौन बैठा, मैं तो हूँ। फिर भी गेट खुला पड़ा है, जब माँ आ जा तो एकदम तै। तो फिर माँ आ जाए, गोली मार देगी माँ देखते ए? उन्नै बेरा बैठे बात करें। न्यू कहूँ, 4-5 दिन हो गए, हम बिजी हो रहे थे, खेत में जाना कोनी पाया, तो एक बार मैं संभाल आऊँ खेत में। के जरूरी है? रुक जाओ 5-7 दिन, फिर चले जियो, काम तो करना ही है। हाँ, सही कह, के जरूरी है? 4-5 दिन नहीं हो गए, 4-5 दिन पाछै और जाऊँगा और फसल सारी जली पाओगी, फिर जरूरत है कोनी जाने की। तो बाबू चले जाओगे? बाबू नै कह दूँ, बाबू मेरा क्या बड़दे, आज ए बन्नो आई, आज ए मेरे तै काम कहने लग गया। फिर भी कमाल की बात करो, काल रात नै तो आपके घर नै आई हूँ, आज सवेरे तो हम खेत में चाल पड़े, घर क्यां ती मिलाओ, बात करवाओ सब ती, और मेरा के जी लागेगा न्यू? घर नै रुकना चाहिए थमने। जो बाहर नौकरी करे ना, वे भी ब्याह बाद छुट्टी लेके घर नै रहा करे 15-20 दिन। उनकी तनख्वाह हो महीना वाला दिन, जा म्हारी घर नै रहा है। अरे खेती का है सारा सब किमे, खेत में जो कमा लिया वो खाना है और ऊपर तै कोनी पड़ा है। तो भी उनने तो अपना काम खुद नै करना रहे है, पर थारला खेत का काम तो कोई दूसरा भी संभाल सके है। कौन संभाला बता? मैं हूँ, बाबू है, बाबू नै कहंदा अच्छा कोनी लागूं। तो मैं उड़ै जाके जमा थोड़ी हो जाऊँ खेत में, आ जाऊँगा 3-4 बजे तक। और जी लागण नहीं पता कौन सा मैं तेरे धोरै था उड़ै घरां। घर नै मेरे माँ बाबू थे, सब थे। तो आड़ै भी सै माँ बाबू तो। फिर भी इनमें के इतनी घुल मिल ली मैं, ना इतनी बातचीत होई है, न्यू जी थोड़ी लाग्या करे। बात कर लिए माँ तै, घुल मिल जाएगी 2-4 दिन में। वो तो मन्ने भी बेरा है, अक घुल मिल जाएंगी, और फिर रहना तो इब इन्ने के धोरै है। बस तो यह बात मैं कहूँ, रोटी राटी बना लिए, माँ तै बूझ लिए रसोई का सारा काम। ठीक। जो भी है, किमे सामान लेना हो तो बता। ना, किमे ना लेना, वो तो काम करूंगी, देखूंगी जब बेरा लागेगा के लेना है के ना। फोन ले रही है पीछे तै, के लेऊं नया? ना, वही बतेरा बस। सै, आओ तो दिया हुआ ना तेरी माँ ने, नहीं चुगली किस तरह करेगी फिर? नहीं। हाँ, ये ताने सासू दिया करे, आंदे शुरू हो गए थे। सासू कोई दे ताने, बेरा ना मन्ने, चुगली चाटे चलेंगे। ये बड़ा नू था, इब नू कर दिया, वो नणद तै नू दे दिया, बुआ तै नू दे दिया, मेरे तै किमे ना दिया। मैं उन जिसी कोनी तो, सब एक जैसे ना होया करें। चलो, तो आगे बेरा पाटेगा कौन किसा। ठीक सै। समय बताता है। ले भाई, यो काम निमट गया। जिस तै देने थे ना, दे दुआ के नक्की होगी। किस तै दे दिया माँ? तू याड़ै जची बैठी, मेरे कानी भी देख ले। के बात होगी? ए माँ, बात के हो थी, घरां दुखी हो रहे हैं सारे, मैं जाऊँ हूँ अपने घरां। अच्छा है, मैं तो न्यू सोचूं थी, मखा एक आधा दिन और रुक जाती, इस बहू का भी जी लाग जाता। ए माँ, के वो भाभी का जी लागा था, जो देना है ना दे दू के न्यू न्यू, और मन्ने जान दे, सारे दुखी हो रहे हैं। बेबे, कित जाओगे बे? ए भाभी, दुखी हो रहे हैं, और जो तू ल्या रही है ना मेरे ती, वो दे दा दे। अच्छा, नू बताओ, ब्याह के कितने दिन पहले आए थे? एक हफ्ते पहले आई थी। एक हफ्ते पहले आए थे ना, तो एक हफ्ते बाद में ही जाइयो। देख ए माँ, भाभी तो मानती कोन्या, और तू समझा दे, मेरी सासू भी दुखी हो रही है, मेरा ससुरा भी। नंदोई जी तै थम बात कर लियो, मन्ने बेरा उन्ने का डर है इनका। ए, के बात करूंगी, कई दिन हो गए छोरे ना आए ना, घर संभाल लेगी जाके ना। माँ, थारा बेटा भी खेत में जान लग गया, अब फिर मेरा जी क्यूकर लगेगा? भाभी, माँ रही, और देख, वो भी आण लाग रहा लेने ताई, मैं उनका फोन पहले आ लिया। माँ तो इब्बे लुगाइयां पता ही हम बिजी रहे है, कित टाइम है माँ के धोरै? ए, मैं तेरे धोरै बैठी रहा करूंगी, ठीक? जो देना दुआना था लुगाइयां तै मन्ने दे दिया, इब क्यों हांडूंगी फालतू में? ठीक सै तो चालो जीजी, काढ़ लो संदूक में तै जो सूट साड़ी थमने सुथरे लागे ना, माँ, थम देख दो। भाभी, बाद में कदे भुंडा मुंह करे, छांट छांट के लेके जाऊंगी एक एक साड़ी। मेरे लिए तो भी सुथरे कपड़े लाई हूँ, चिंता ना करो। और बाकी जब मेरे पसंद आवे तो वे ले जियो, कोई मनाही कोनी थारी। ठीक है भाभी। और एक आधी टूम कर देंगे इसकी, हैं? हाँ माँ, वह तो थारी मर्जी है, जो करना चाहो वो कर दियो। और के, चल, ले देखां। मेरी सासू का भी दे दिए ना, फिर बोलेगी। ए, वा तेरे तै पहला है, जब उसका किमे नहीं दिया ना, तन्ने बेरा है, सींगां माटी ठा देगी वा। आड़े दिन की बात तो अलग हो है, इब तो भाई के ब्याह में तो जा रही है, इब तो देना बना है। और? पहले कह के भेजी थी, दो सूट फालतू लाइए मेरे, ना तो तेरे आला मैं तै ले लूंगी। ठीक सै, इसी भी चोखी, कम तै कम मुंह तै बोल के तो बता दे है। अगर ये सासू तो इसी गुन्नी हो है, ना तो किमे कह और ताने मार मार कर दे हैं। ए भाभी, मेरी माँ इसी कोन्या, इसी बात ना करे, होगी और। चल, आ जा माँ। अच्छा। ए राम जी, आ जाए। ताऊ, उड़े कुलदीप का एक्सीडेंट हो गया। अरे कुलदीप, कित हो गया? उड़े मोड़ पे खड़ा, मोड़ पे नहीं गाम आला है। कुलदीप है? माँ, बेरा ना क्यों फोन ना ठा रे। के बात होगी? माँ देखियो, मन्ने 5-10 फोन कर लिए, थारा बेटा फोन ना ठा रहा। अर नू कह गए थे 2-3 बजे उल्टा आ जाऊंगा। टाइम देखियो। काम में लाग रहा होगा। ना माँ, नू थोड़ी करेंगे, इतनी लेट थोड़ी होया करे, फिर कम से कम फोन तो ठावे, जवाब तो दे किमे। मेरी सुन तू, तेरे बाबू धोरे फोन कर। हाँ। उन तै बताया होगा कित गया, कित नहीं गया। बापू भी फोन ना ठा रहा। हेलो। हेलो। हाँ बेटी। बाबू, वो थारा बेटा फोन ना ठा रहा, कित जा रहे हैं के, बताइयो आप तै। बेटी, इसी कोई घबराहट की बात ना है, मेरी बात ध्यान से सुन। कुलदीप का एक्सीडेंट हो गया है। एक्सीडेंट? हैं? बाबू, नू किस तरह? घबराहट की बात ना है, हो जाएगा ठीक, कोई बात ना, हो जाएगा एक्सीडेंट। तेरी माँ ने संभालिए और अपना ध्यान रख तू। तो बाबू, घणी तो ना लागी उनके, कित है वे, एक बार बात करा दो ना। ए बेटी, डट जा, बात करा दूंगा, बात करा दूंगा, हो जाएगा ठीक। बाबू, कित हो तम? हम फिलहाल रोहतक जान लाग रहे हैं, एम्बुलेंस पे बोलूँ हूँ मैं, रोहतक भी गया है बस। माँ, थारे बेटे। प्रिया, संभाल, प्रिया। प्रिया, संभाल बेटी खुद ने। तू नू करेगी तो किस तरह काम चलेगा? चल, आपां चलांगे। फोन भी कट गया। प्रिया, बेटा, संभाल ने। आ जा बेटा, आराम से आ जा। आ जा। कोई बात ना बेटा, लाग जाया करे चोट फेट। हारी बीमारी माणसां में तो होकर जाया करे। हो जाएगा ठीक। आया। ए, बैठ जा। ठीक से। हाँ, पकड़, सिर पकड़ बेटा, सिर पकड़। हो जाएगा बेटा, ठीक हो जाएगा, कोई बात ना, लाग जाएगा चोट फेट, घबराओ मत से। बेटा, हो जाएगा ठीक, डॉक्टर ने कही है, दवाई ले जा है। और बेटा, दो तीन दवाई उड़े पाई कोन्या थी मेडिकल में, वो दो तीन दवाई ले आऊँ और घंटा भर हो लिया रिपोर्टां ने, मैं रिपोर्ट भी ठा ल्याऊँ सूं। और देखे बेटी, दूध में हल्दी गेर के और नवाया करके प्या दे कुलदीप ने। अच्छा बेटा, यो आया मैं। अरे, नू के हो गया था? हाँ? इतनी लाग रही। तने गलत साइड मारी माँ। अच्छा रे। ले तू दूध ले दो। भाई। हैं? भाई। राम। कुलदीप, गाड़ी तो जमा खत्म हो रही है भाई, बस भगवान ने बचा लिया। और तू भी पागल है, फोन मेरे धोरे कर देंदा यार, मैं चला जांदा। लेटा रह तू। अरे भाई, बेरा के है, 4-5 दिन ब्याह में ना जान कोन पाया खेतां में जमा भी। तन्ने बेरा है, फसल का किसा काम है। और तो फिर इसी की इमरजेंसी आ गई थी भाई, उसे दिन जाना जरूरी था। मन्ने के नू थोड़ी बेरा था भाई, एक्सीडेंट हो जाए मेरा। मैं तो राजी खुशी गया था, मैं ले संभालूंगा टाइम तक करना जमा, वहाँ रिश्तेदार इकट्ठे हो रहे हैं, मन्ने थोड़ी बेरा था कि या कहानी हो जाएगी भाई। ठीक से भाई, होनी थी, होके रही। बस होके तो के रहेगी भाई, नाश हो गया ऑक्सीजन। किमे ना यार, ठीक हो जाएगा, सारी चीज़ां का इलाज है। का इलाज कोनी भाई, कर्म माड़े होना है। कोई ना, रिपोर्ट आ जाए, बता देंगे डॉक्टर के है के नहीं। हाँ, तो ठीक है, कोई सा भी। चोट लाग रही ना भाई, पेट में चोट बताओ है। कड़म में भी, पेट में भी, ये नीचला साथ में वाले जमा काम ना करता। के हो रहा है मेरा जमा? वो तो रिपोर्टां तै बेरा पाटेगा नहीं। बेरा तो रिपोर्टां तै पाटा भाई, बाकी सब किस्मत का खेल है, से भाई। तन्ने तो बेरा है कुलदीप, 3 दिन हो गए मन्ने घर ना गए। ये मैं घर ना जाऊँ, फिर आ जाऊँगा जल्दी ही। सही कहा भाई, तेरा भी काम पड़ा हुआ, जाया तो। भाई। अरे आ गई। भाई, लेट जा ना, क्यां तै बैठ्या है तू? हैं? टाइम लेटे लेटे 3 दिन हो गए हॉस्पिटल में। कड़ में दर्द होने लग गया भाभी। मैं घर काम जाके आऊँ ताई। हाँ। थोड़ी देर में आऊँ, संभाल लियो तने। ठीक सै भाई, आ जाइए तू, हैं? ठीक। आ जाइए। आ जाऊँ भाई। दूध पी ले बेटा। ज्यादा गर्म है तो माँ। कोई ना। कितने माँ, गर्म कोनी। ठीक रहेगा, पी लो। या खूब बणी। 1000 रुपया कह राखी है रही, ना लेके जाया कर गाड़ी ने, लेकिन ना। रोज लेके जाऊँ मैं, इसी बात क्यों करे तू? आज पहली बार लेके आऊँ कोई। फिर भी एक आधी बार पैदल भी जाणा चाहिए। बेरा नी सबेरे उठते किसका मुंह देख्या था। कोई ना माँ, हो जाएंगे ठीक। लेट जा। कुलदीप, सैराम भाई की। ठीक है बस भाई। तै तो न्यू काली मान्या बैठा है यार। सब तै दिलावर होया कर म्हारे में तू, अर तै सबसे ज्यादा काली मान रहा है। न्यू हो जाया कर आज से। देख, तेरे याद सै स्कूल टाइम में कितनी चोट लगी थी तेरे? हम तेरे पीछे पड़ रहे थे, चाल भाई डॉक्टर के, बोले ना हो जाएगी, नहीं हो जाएगी। और आज देख कितना घबरा रहा है। भाई, या चोट उसी कोनी। मानूं तेरी बात भी, वो टाइम अलग था और यो खुशी का माहौल था, एकदम तो दुख में बदल गया। पर कोई न्यू कहा करें ना, माणस बण्या रहो, हालात तो फिर न्यू के न्यू बण जाएंगे। कोन्या बना अक्षय भाई। तू बिना बात ने काली मान रहा है। और वो रिपोर्ट पढ़ा ली। सब किमे बर्बाद हो गया भाई। न्यू करो उसका कुलदीप। या समझ में आंदी भाई, इतना तो मन्ने दिखा था कि शरीर तो कंडम हो लिया भाई। यार, इतना बड़ा सो हॉस्पिटल है, इलाज कोनी उन पे? साफ न्यू कर रखी यार, 99% चांस। ना, कोनी भाई, डॉक्टर तो 100% नाट गया था। मन्ने भी लगा था यार, मन्ने बता दी थी बापू तै। बापू इसते नीचे इस समय ज्यादा दिक्कत है। यार, मैं तो न्यू लगा रहा था नॉर्मल भाई, पेट की चोट है, थोड़ी बहुत होगी होगी यार, दवाई पानी तो हो जाएगा आराम। पीछे कड़े तै लेके सारा सौदा न भाई, इसते नीचे ना शरीर का कोई सा काम नहीं करता। मन्ने मेरी चिंता कोनी यार, तेरी भाभी की चिंता होगी। उसने के कहूँगा, के नहीं कहूँ। चिंता सच्ची है भाई। तो मैं सच्ची बताऊंगा तो भी मर गया, नहीं बताऊंगा तो छुपाऊंगा कै दिन भाई। भाई, बतानी तो पड़ेगी। तो भाई कहूँ ना। वह जीवन साथी है, उससे भी छुपाऊंगा तो फायदा भी के है? भाई कहूँ, बस तो बतानी पड़ेगी, लेकिन यार, बस। सच तो एक दिन सामने आना ही है। मुंह नहीं पाट रहा भाई। भाई, मुंह पाटो चाहे ना पाटो, तन्ने हर हाल में यह बात तो बतानी पड़ेगी। ये तो मन्ने बेरा भाई, बतानी तो पड़ेगी, लेकिन वो समझ नहीं आ रही अक्षय भाई, कौन से जन्म का बदला काटा भगवान ने। सवेरे उठते यार गौशाला में जाऊँ, गायां का चारा गेरूँ, मछलियां ना, किते कुत्त्यां ने रोटी, किते किमे किमे, इतना किमे करया पाछे भी भाई, यो हाल देख ले मेरा आज। बेड पे पड़े मैं, खड़ा होण तरसूं। भाई, ये सब कहने की बात है, वो क्या करना, ऊपर आला इंसाफ करे है। भला होना है तो कसाइयां का भी हो है, और बुरा होना हो तो अच्छा आदमी गेल हो जाए। यो किसा इंसाफ है भाई? भाई देख, वो करेगा ना, वो अपन सहना पड़ेगा। सही बताऊं अक्षय, मैं जीण का मन नहीं करता। ये बात ना कर भाई तू। भाई हो ना, तू मेरे जहर का सुआ लगवा दे यार। ना, ना भाई, तू किसी बात करे है? तेरी कसम। के बात है? किस तरह कटेगी इतनी लंबी जिंदगी भाई? ना भाई, नू ना कहे, नू हार थोड़ी मान्या करे। रविंद्र का देख, दोनों टांग कट रही है, तो भी देख ले, जीवे है ना वो। कुलदीप, जो होना था वो तो हो गया भाई, ये नू करे, our new सोचे किमे काम थोड़ी चालेगा। ऊपर आला भरोसा कर, वो सही करेगा किमे न किमे। ठीक है भाई। बता यार, मैं तो नू सोच के आया था, चालूं कुलदीप धोरै, अर के बेरा था आंदे। ठीक है भाई। तन्ने तो किमे कह भी ना सकता। कोई ना भाई, जो लिख्या था हो गया, भुगतांगे। के भुगतांगे यार भाई, ऊपर आला इंसाफ ढंग तै ना करता। चाय बनवा दूं क्या? कोन्या मन चा चू का भाई। नींबू पानी बनवा दूं? चल कोई ना, तू टेंशन ना करे यार। ठीक है, मेरा एक दोस्त है, बढ़िया डॉक्टर है, मैं उससे बात करूँगा। देख लो किमे बात बन जा तो भाई, ये रिपोर्ट दे दी मेरे तै, मैं ले जाऊँगा शाम ने और दिखा दूँगा। ले जाइए भाई। मैं तो जाऊँ था फिर खेत कानी, मैं फिर मिल आऊँ कुलदीप तै। मैं जाऊँ फिर खेत में, फिर शाम ने आऊँगा, मैं रिपोर्ट ले जाऊँगा, उसे दिखा दूँगा। चाय तो पी जाऊँगा थोड़ी भाई। कोई ना, शाम ने पी लेंगे। रोटी बनी नहीं तो। कोई दिक्कत कोन्या, अर तू थोड़ा भाभी ने ढंग तै समझाइए। बतानी तो पड़ेगी भाई। तेरी कोई गलती थोड़ी इसमें यार, बस। उसकी तो जिंदगी खराब हो गई भाई, मेरी गलती कोनी। देख, मैं बताऊँ, वो क्या करे ना, तू साफ बता दे उसते, अगली की जिंदगी, अगली फैसला ले ले के लेना है। ठीक है भाई। चल ठीक है कुलदीप, जाऊँ मैं। भाई, चले आ जा, कोई बात कोनी। इन्ना आ जाया कर, तेरी कसम यार, मैं तो लाचार हो रहा हूँ, तन्ने मेरा किते जाना। कोई ना भाई। एकला मैं जी ना। एक बार खेत में जाऊँ, ये बयान देने भी आ जाऊँगा, ठीक है? ठीक। हे भगवान, काम के चक्कर में तो मैं भूल ए गई, उनते दूध भी देना था। छोड़ो, फेर करूँगी। काम के चक्कर में मैं तो भूल ए गई। थम याद ना दुआ सको, रुक्का भी मार सको दूध खातर। लो। बस आज काम में इतना हो गया, आटा पीस्या था, चाकी की साफ सफाई में लाग गई, फिर बस दिमाग तै लिकड़ गई, टेम का बेरा ही ना पट्या। कोई ना, दूध तो थोड़ी बहुत देर में ले लूँगा। ना, फिर भी डॉक्टर ने जो बता रखा है ना, दवाई पानी खान पीन सब टेम पे होना जरूरी है, जब भी ठीक होओगे जल्दी। एक बात करनी थी मैं तेरे से, प्रिया। हाँ, बताओ। बाबू कित है? बाहर है वे तो, क्या हो गया? बुला के ल्याऊँ? थोड़ी अड़न हो जा। के बात है? एक बात बताना चाहूँ था मैं तेरे ते प्रिया, फिर नू भी सोचूँ बताऊँ नहीं बताऊँ, लेकिन कल न तने खुद बेरा पाटेगा तो तेरा ज्यादा दुख होगा। जब म्हारी सोचूँ तने मैं बता दूँ। इसी भी के बात होगी जो मेरे तै बताण खातर इतना सोचना पड़ रहा है थमने? रिपोर्ट कोन देखी शायद तने? ना, टाइम ही ना लग गया। फिर क्या हो गया तो रिपोर्टां ने के सिर में मारना है? बस ठीक है, बढ़िया सेवा पानी हो जाएगी ना आपकी, तो ठीक हो जाओगे। तने इसे बात का ना बेरा। मतलब? मतलब इसतै नीचे का जितना भी हिस्सा है, कदे भी काम कोनी करे मेरा। पागल हो रहे हो के तम? ठीक है, इब काम ना करता, धीरे धीरे हो जाओगे ठीक। बढ़िया खाओ पियोगे ना, बढ़िया दवाई लोगे तो ठीक हो जाओगे। ऐसा होया करे के कद्दे कि जिंदगी भर को बावली ना हो प्रिया, ठीक है, मेरी बात ध्यान तै सुन ले। देख, ब्याह तै पहले मैंने तेरे खाली बात करी, ना हाथ लगाया, और ब्याह तै अगले दिन यो काम हो गया, भी हाथ नहीं लगाया मैंने तेरे। दूसरा ब्याह कर ले तू। कोई मजाक थोड़ी है, आपने तो 1 मिनट लागी, कह दी कि दूसरा ब्याह कर ले। मन्ने आपके गेल्या सात फेरे ले राखे हैं, ब्याह कर राख्या है, पति हो आप मेरे, यो कोई खेल कोनी। जिंदगी भर साथ निभाण का वादा करया था, एक दिन खातर ब्याह ना करया। इस बात ने उरे छोड़ दो और आगे कदे जिक्र ना करियो, बस। बेरा मन्ने प्रिया, कोई खेल कोनी। तेरी जिंदगी किस तरह कटेगी? ना बालक हो सकते, ना कुछ। तन्ने मैं जहर लागण लग जाए एक टाइम पे, और फिर उसके मैं भी तन्ने नहीं छोड़ पाऊँ। हाथ जोड़ूं, चली जा तू। आप अपनी जगह बिल्कुल ठीक हो। जब आपकी जगह कोई और होंदा ना, तो वो भी यही बात करता। पर आपने मेरा ना बेरा ना, टाइम के साथ ही बेरा लागेगा। मेरे तै दूसरे ब्याह की ना कहो, ना घर तै जाण की कहो। मैं किसे मतलब तै थोड़ी जुड़ रही हूँ आपके साथ, मन्ने कोई मतलब ना है। और रही जिंदगी काटण की बात, तो आप रहे, आपने देख देख के जी लूँगी। बस उस समय सब्र आ जाएगा मेरा, पर मैं दूसरा ब्याह ना कराऊँ। दुखी हो जाएगी तू, या समझती क्यों कोनी? कल नै माँ पूछेगी, और थारे घर के पूछेंगे, बालक क्यों ना होंदे, के जवाब देगी? मैं अपने में कमी बता दूंगी। मैं सच कहूँ, अब मन्ने मजबूर ना करो कि मैं कोई गलत कदम ठा लूँ। आप कोन्या चाहते कि मैं आपकी आंख्यां आगे रहूं। मैं चाहूँ यार, लेकिन तेरी जिंदगी बर्बाद नहीं करना चाहता। ना। जिंदगी बहुत लंबी है प्रिया, ये भी समझ ले। मेरी जिंदगी आप तै दूर होके बर्बाद हो जाएगी, इससे ज्यादा कुछ ना कह सकती मैं। बस इतने में समझ जाओ। कोई बात ना, मैं आपकी जिंदगी भर सेवा करूंगी, जितना मेरे पे होगा ना, उसतै घणा करूंगी। हाँ, बस राजी राजी बोल्या करो मन्ने, और खुद भी खुश रहा करो। इब भी टैम है प्रिया, एक बार और सोच ले। जिंदगी है ना, बहुत मुश्किल हालात में ले जाएगी। कितने एक मुश्किल हालात में ले जाएगी, ज्यादा कुछ ना हो, बस आपकी माँ ताने मार लेगी, अड़ोसी पड़ोसी ताने मारेंगे, पर कोई बड्डी बात कोनी, क्योंकि उनके उन ताना तै ऊपर आप हो मेरे खातर। ज्यादा से ज्यादा मारपीट कर लेगी आपकी माँ मेरी गेल्या, पर मैं सच कहूँ, मैं आपके आगे आगे कद्दे शिकायत ना करूँ, कद्दे कुछ ना कहूँ, सबकी मैं बर्दाश्त करूँगी, पर मन्ने इस घर तै जाण की ना कहो बस। तू समझ क्यों ना रही प्रिया? ना मैं तन्ने किते लेके जा सकता। समझ आप ना रहे तो के जरूरी है? ये बस मेरे को लगता, ये जिंदगी बहुत लंबी है यार, तू समझती क्यों कोनी? मैं बालक कोनी, समझदार हूँ, सब चीज़ां का ज्ञान है मन्ने, और मैंने सोच समझ के जवाब दिया है। तेरे सारे सुख मर जाएंगे, जिंदगी नहीं जी पाओगी तू यार। मेरे सबतै बड़े सुख और सुकून आप ए हो बस, और मन्ने कुछ कोनी चाहिए। इस बात नै उरे छोड़ दो, दोबारा कद्दे भी जिक्र नहीं होगा अपने बीच में इस बात का। और मैं सच कहूँ, मैं हमेशा खुश रहूंगी। मेरे मन में कद्दे न्यू नहीं आओगा कि आप मेरे खातर कुछ कर नहीं सकते, घुमा फिरा के ना ला सकते, कद्दे भी नहीं। देखियो, कितनी खुशी खुशी रहूंगी मैं इस घर में। बस। तू कोनी समझ सके। सब कुछ मेरा बिस्तर पर करना पड़ेगा यार। मैं तेरी मजबूरी बन जाऊंगा। हाँ तो खाना, करूंगी ना, क्यों ना करूं? क्यों ना करूंगी, या बताओ। अच्छा, अगर जो आप में बनी वा मेरे गैल हो जाती, तो आप मन्ने मेरे घर छोड़ आते, आप दूसरा ब्याह कर लेते? कदे भी ना। तो फिर आप मेरे ते किस तरह कह सको? तू कोनी जाणदी प्रिया, दुनिया बहुत गंदी है। ताने है ना, तो जीण नहीं देंगे। तेरी खुशी खातर कहूँगा, मेरे खातर नहीं। मैं खुद बेरा, तेरे बिना जी नहीं पाऊंगा। अगर मेरे बिना जी नहीं पाओगे, तो मन्ने घर जाण की क्यूकर कह रहे हो तम? और रही बात मेरी खुशी की, तो मेरा सुख दुख, मेरी खुशी, मेरी नाराजगी, सब चीज़ आप तै है। और हाँ, बहुत हो गया रोना धोना, बस आज आखिरी बार जिक्र करा था हमने इस बात का, आगे जिंदगी में भी जिक्र ना कर दियो, ना मैं अपनी जान दे दूंगी, सच बताऊं। और छोड़ो, चलो, ये पट्टी चेंज करनी है और नहा लो आप भी। चुप हो जाओ, हंस के दिखाओ। आ जाओ। कित चाली? कित्ते ना माँ, थारे बेटे ती दवाई दे के आऊँ। दवाई रहण दे, काम बता राख्या तेरे ते मनहूस किते की। इब तू दवाई देण आली बणे है। इस घर में पैर टेकती ए तन्ने के कर दिया यो, हैं? मन्ने के कर दिया? कै साल हो गए, मेरा छोरा के इतनी सी भी ना लागी थी, अर तेरे आती ए इतना बड्डा एक्सीडेंट हो गया, तू तो खा ए गई थी मेरे छोरे ने। माँ, लोगां के देखा देखी ये बात ना करो। या सोच दूसरां की ठीक है, अपने घर में ना ल्याओ। मैं लोगां की क्यों देखूंगी? मन्ने बेरा कोनी के मेरे घर में के हो रहा है? माँ, मैं गाड़ी चलाऊं थी के? मेरी क्या गलती है, नू बताओ। गलती तेरी या है, तू इस घर में आ गई। मन्ने नू सोची थी कि तू लक्ष्मी है, लेकिन नहीं, तू तो कुलक्षणी है, कुलक्षणी। माँ, थम उल्टा क्यों सोचो? नू क्यों ना सोचते कि थारे बेटे का इतना बड़ा एक्सीडेंट होया है, फिर भी बच गए, कुछ कोनी होया उनके। कम से कम उनके नाम तो मैं जिंगर तो रही हूँ, उनका नाम तो है, जिंदा तो है। और कुलक्षणी तो जब होती ना माँ, जब मैं विधवा हो जांदी, किम्मे ना बचदा। पर सब ठीक है, किम्मे गलत ना होया। फिर इसी बात क्यों करो थम? वो तेरी वजह तै ना बचा, बहम सै तेरा यो, दिमाग तै काढ दिए। वो तो म्हारे कर्म हैं आच्छे करे होड़े आगे आ रे म्हारे, जो बच गया मेरा बेटा, ना तू तो खा ए गई थी। अच्छा माँ, मतलब थारा बेटा बच गया तो वे थारे अच्छे कर्म, और अगर उनके किमे हो जांदा तो वे मेरे बुरे कर्म। सही है माँ। बुरे कर्म तो सही, तेरे आती ए ये होण लाग गए कटुब्बे, हैं? ना आज तै पहला इसी घटना म्हारे घर में होई ए कोनी। अच्छा माँ, एक बात बताओ, एक साल हो गए रिश्ता करे, गोद भरी जद ए शायद थारे घर का हिस्सा हो गई थी मैं। एक साल में तो किम्मे ना होया। ए, जब तो तू दूर थी, इस घर में पैर रख दिया ना, जब तो होण लागे म्हारे घर में ये मनहूस किते की। मेरे छोरा के चोट लागी, उसकी जगह तेरे लाग जाती, तू मर जाती, तेरा हो जाता कल्याण। बकस दे हमने। ठीक सै माँ, थारे बेटे तै दवाई दे आऊँ, उनकी दवाइयां का टेम हो रहा है। इतना समझाया, कोनी समझ में आया के तेरे? गिलास दे दे, आप दवाई दे दूंगी अपणा बेटा ने, उसका आगे पीछे ना घूम्या कर। माँ, उन्हें बुरा लागेगा, वो सोचेंगे कि मेरी माँ ने काम करना पड़ रहा है। दवाई दे आण दो मन्ने। किम्मे बुरा कोनी लागे, उसकी माँ सूं मैं, कर लूंगी ना काम तो माड़ी ना हूँ, ठीक? बल्कि राजी राजी दवाई लेगा और जल्दी ठीक होगा। लिकड़ जा। ठंडा पाणी में दवाई देगी या मार के छोड़ देगी मेरे बेटा ने। दुखी हो रही है, पागल हो रही है। क्यों? किम्मे आराम कोनी हो इस मालिश मुलिश तै। फिर भी किम्मे तो फर्क पड़ेगा, किम्मे तो आराम मिलेगा। ऊं जकड़े रहे ये पूरा दिन। एक है ना, बाबू तेल बतावै था, बूझूंगी, करूंगी इसका जिक्र, फिर वो तेल मंगवाऊंगी, उसतै आपने सही आराम मिलेगा, देखियो। तो दवाइयां तै आराम ना होया, पागल हो रही तू। मालिश का बहुत फर्क पड़ा है, थमने ना बेरा। मैं नू ना कहती कि भागण लाग जाओगे उठ के, पर फिर भी पैरां तो आराम मिलेगा। अच्छा नू बताओ, खीर खाओगे? आज सांझ ने खीर बना दूंगी। पूछने की बात है कोई? के बेरा ना जी कर रहा हो? नू है, दवाई खाओ सारा दिन, मुंह खराब रहता होगा, तो खीर बना दूँ। तू बनाओगी तो खाऊंगा नहीं मैं। चलो, ठीक है। चूरमा भी बना लिए। चूरमा भी खाओगे? ठीक सै। बहुत घणे दिन हो गए चूरमा खाए। हैं? आज बना दूंगी। मैं सामान सुमान लेना है बाजार में तै? ना, किम्मे ना लेना। कल मंगवा लिया था बाबू पै, थोड़ा बहुत सामान खत्म हो रहा था, बस। वाए कौन था बाबू, तो बता दिया नहीं तो बेबे आओगी तड़के। उस तै बता दी, वो ले दे बाजार में तै, किम्मे लेना होगा। ना, बाबू पै मंगवा लिया था बस। बेबे आ रही है ना, तो उस खातर तो इब किम्मे मंगवाना ही पड़ेगा। वा आंदी रसोई में बड़ेगी, फिर नू कह देगी, "भाभी खाण खातर किम्मे कोन मंगवा रख्या, क्यों थम बाजार जाया करते तो थम ले आया करते।" अरे बाबू पै तो कह के मंगवाने पड़े सारे चटर पटर। तो बेबे चटर पटर खाणा हो रहा है, मत मैं तो मिलना हो पागल। तो भी इसका ऐसा ही बालक मन है, कोई बात ना। ठीक सै। रोटी राटी सारी बना ली है? हाँ, बना ली थी। सारा काम है घर का? हाँ, सारा काम निपटा लिया। माँ छो माँ, माँ खामन वड़ बैठी रहे। ना, इतना तो मन्ने बेरा है, तो पहले अपना घर का काम निपटाऊँ, फिर थारी सेवा पाणी में लागूँ। इतना ना करती किम्मे भी। बस हाथ दुख गए होंगे। अच्छा, इन हाथां ने काम करण की आदत होगी। अच्छा, पहले कोनी थी करना? जबरदस्ती हाथ पड़गी फिर तो। ना तो, जबरदस्ती तो ना है। तो मजबूरी होगी तो करना पड़ेगा। मजबूरी की तो ही, मेरा जी करे है तो करूँ हूँ, ना जवाब भी दे सकूँ हूँ। हाँ, जवाब तो दे सके, देंदी तो कोन्या जवाब? हैं? ठीक है, बस बतेरा हो गया। थोड़ी बहुत देर बाहर भी बैठ जाया करो, जी करे तो बाबू धोरे बैठ जाया करो। मैं हल्का सो जा माँ, क्यों खामखा कोई पद्दी बिठा के ले जाएगा उड़े। उल्टा पद्दी बिठा के ले आवा, दुखी हो कोई। क्यों, इसमें के बड़ी बात है, करना तो पड़ेगा। जे जी करे ना तो मेरे ते बता दियो, मैं बाहर बिठा दूँ थोड़ी बार। और वो भी ठंडा मौसम हो रहा है, बारिश होने के बाद में इतनी गर्मी ना है। हाँ, गर्मी तो कम होगी। चल ठीक है, तो कर ले तू भी आराम थोड़ी देर, मैं भी सो जाऊँ। ओह, फुड़वा दिया। तो क्या मैं करन लाग रही थी, खुद ते जरूरी है। सो जाओ। एक बस का पंखा का मार दी। चलो। भगवान। हाँ। बैठ जा। के बात है, क्यूकर मुंह लटका रही है? बेरा कोनी के हो रहा है, मेरा इस घर में कती जी नहीं लागता। के हो गया? अपने घर में तेरा जी ना लागता, फिर किसके जाके बड़ेगी? अच्छा, बेरा कोनी के हो रहा है। जब तै मनहूस आई है ना, मेरा तो जीना हराम कर रखा है इसने। मनहूस? क्यां में मनहूस हो गया? तू क्यों इसने मनहूस मनहूस करे जा है? मनहूस ए सै, ब्याह होते ही छोरा का एक्सीडेंट हो गया। एक बात बताऊं, टूटी का बूटी ना काल का टाल नहीं होया करे है, समझ गई? या के चाहवै थी, अक मेरे घर आले का एक्सीडेंट हो जा, वो खाट में पड़ जा, उसकी या हालत हो जा। और चाहवै थी या, बेरा कोनी किसी सै। रहण दे, बार बार मैं न्यू नहीं कहा करते किसे ने, या भी किसे घर तै आई है, तेरे घर में लक्ष्मी बन के आई है, सिर का ताज सै, बहू बेटियां तै बढ़ के होया करे। तू इसी बात क्यूकर करण लागी? तू थी तो कोन्या इसी। सिर का ताज होती, लेकिन इब कोन्या, कुलक्षणी सै या, लक्ष्मी कोन्या। न्यू नहीं कहा करते। ठीक सै, आखिर इसका घर आला है यो, पति परमेश्वर सै। तू न्यू चाहवै है मेरे किमे हो जा। अरे तू आई थी जब भी तो मैं एक महीने तै बीमार पड़ गया था। मेरी माँ जा न्यू कहे, तेरे आंते मेरा छोरा बीमार होया, आज तक कुछ ना होया उसके, और तन्ने घर तै ता दे है, फिर कित जाए तू? कै साल हो गए थारे गैल? कै साल हो गए? किमे होया है? हैं? बैठे हो ना सही? अरे ते फिर के हो गया? रोड के ऊपर आना जाना बगे है, रोज की रोज दुनिया, के बेरा किसके के हो है, रोज की रोज चोट भी खावै है लोग, मरे भी हैं। अरे हम भी तो दुनिया में होंगे, अक तेरा कुणबा दुनिया तै बाहर उतर के आ रहा है। श्याणा, मन्ने नहीं सुहाती है इस घर में। जब तक इस घर में रहोगी ना, मेरा बेटा ठीक नहीं होने का। तेरे बेटे के कर्मां में जो थी ना चोट, वा तेरे बेटे के लागी है, समझ गई? हो जाएगा ठीक, के बात होगी? या चोट इस बहू के कारण लागी, जब कह दी, जड़ तो या ए सै नाश की। क्यों, या इसकी गेल्या थी? इसकी किस्मत में यो लिख रहा है, तो मेरा बेटा की क्यों किस्मत फोड़े यो? ये किस्मत, कर्म, भाग, इन सारी चीजां ने छोड़ दे, हाथ भी किमे चीज हो है। बस यो ही काम आवा है। मखा दो घड़ी बैठूं, दुख सुख की बात करूं, तू भाषण देण लाग जा है। ढंग ते ही बात कर लिया कर, मेरी के गलती है इसमें? ना भागवान, तेरी क्यों गलती होती? तेरे पे तो गलती ते भी गलती ना हो, सारी गलती तो मेरी सै ना। मेरे कर्म फूट रहे थे जो मैं तने ब्याह के इस घर में ले आया।